वहां भी तो परदेसिया लोग आपकी इज्जत, जान, आबरू बचा के बैठे हुए हैं। मूर्ख आदमी मन ला ना जवाबो देहे के मन नहीं लागे, लेकिन ना जवाब देहे पर जाथे। छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा ला कोई खंडित कर दे। कोन हे अग्रसेन? कोन हे? चोरहा हे, लबरा हे, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी, ओकर मन के का हे? वो मछरी वाला भगवान हमर दाई के गर्दन ला कतर के अपमान करे। इसी वीडियो के बाद से बवाल मचा है छत्तीसगढ़ में। अगर छत्तीसगढ़ से सिंधी समाज हट जाएगा ना, तो तुम्हारे खानदान, तुम्हारे वंशजों को भीख मांगने की नौबत आ जाएगी। प्रतिमा ला उखाड़ के नीचे फेंक दे रिहिस हे। ये जगह उखाड़ के फेंके और घेंच ले भी अलग कर दे, वो महतारी की इतना तकलीफ है। गुजरात गुजराती मन के, महाराष्ट्र मराठा मन के, बंगाल बंगाली मन के, अउ बिहार बिहारी मन के। त ये छत्तीसगढ़ हमर छत्तीसगढ़िया काबर नहीं हो सकय? हमर छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया के पहला हक होना चाहिए, अउ यही हक ला हमर छत्तीसगढ़िया मन से छीनत हे, त तकलीफ कइसे नहीं होही? त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ में बहुत ज्यादा कंट्रोवर्सी होवत हे, अउ कंट्रोवर्सी काबर होवत? काबर कि छत्तीसगढ़ में महतारी के मूर्ति ल तोड़ दे हे। अब वो मूर्ति ल तोड़े के बाद हमर अमित बघेल भैया जी कुछ बोल दे हे समाज के बारे में। कोन हे अग्रसेन? कोन हे? चोरहा हे, लबरा हे, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी, ओकर मन के का हे? वो मछरी वाला भगवान हमर दाई के गर्दन ला कतर के अपमान करे। अब वो समाज के जेन अंकल मन हवय, उमन ह गाली गलौज कर करके वीडियो बनाथे, अपन समाज के सेती लड़त हे, उमन अपन हकदार बर लड़त हे, ठीक है, लेकिन छत्तीसगढ़िया मन ला गाली दे के बहुत गलत करिस हे। छत्तीसगढ़िया लोगों को बड़ी तकलीफ हो रही है, बड़ा ही दर्द हो रहा है। गुजरात गुजराती मन के, महाराष्ट्र मराठा मन के, बंगाल बंगाली मन के, अउ बिहार बिहारी मन के। त ये छत्तीसगढ़ हमर छत्तीसगढ़िया काबर नहीं हो सकय? हमर छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया के पहला हक होना चाहिए, अउ यही हक ला हमर छत्तीसगढ़िया मन से छीनत हे, त तकलीफ कइसे नहीं होही? ये रमन सिंह ने सबको मोबाइल बांटी थी, हम सब लोग मोबाइल चलाना सीख गए। हमर बाप पुरखा मन तो मोबाइल ला जानबे नहीं करत रहिस हे, रमन सरकार दिस तभे जानिस हे। तोर के एक मतलब यही हे। कोई काम है नहीं, दिन भर खेत में यहाँ वहाँ बैठे हो, मोबाइल चला रहे हो, चावल फोकट में मिल रहा है, सब्जी बारी में बो रहे हो। आपके अमित बघेल जी बोलते हैं सिंधी लोग पूरा दो नंबर का काम करते हैं, दारू बेचते हैं, ये करते हैं, वो करते हैं। तो छत्तीसगढ़िया लोग दारू पीते हैं और देश को बर्बाद करते हैं। अगर तुम लोग दारू पियोगे ही नहीं तो हम बेचेंगे कहाँ से? कोई नहीं है ये छत्तीसगढ़, ये एमपी था, एमपी 23 जब मैं पैदा हुआ था, आज मेरी उम्र 47 साल है, 25 साल हुआ है अभी छत्तीसगढ़ राज्य को बने हुए, वो भी वाजपेयी जी की देन से। ज्यादा फुदको मत। अभी बताता है भाई, अभी बताता है, अभी में उंगली किया ना, अभी बताता है। सभी को नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विनोद पांडा। सभी छत्तीसगढ़िया भाइयों को मैं बताना चाहता हूँ कि मैं भी एक मूर्तिकार हूँ। मैंने न जाने कितनी छत्तीसगढ़ महतारी की मूर्तियां बनाई है। अच्छा। मैं भी छत्तीसगढ़ महतारी के कोरा में रहने वाला हूँ। मेरा परिवार यहीं पल रहा है, हम यहीं खा रहे हैं, बसे हुए हैं। हम छत्तीसगढ़ से कभी भी दूर नहीं जाएंगे। समझ गया। लेकिन कुछ लोगों ने ऐसे गंदे गंदे कमेंट्स किए हैं और अमित बघेल जी ने और क्रांति सेना ने। हाँ भाई, कैसी लगी? आगे स्वाद। मैं क्रांति सेना से जुड़े हुए छत्तीसगढ़ियों का विरोध करता हूँ और क्रांति सेना के जो अध्यक्ष हैं अमित बघेल जी, मैं उनसे बिल्कुल नफरत करता हूँ, उनका विरोध करता हूँ, उनका खंडन करता हूँ। अच्छा। बाकी किसी भी छत्तीसगढ़िया से मुझे कोई नाराजगी नहीं है। आप देख सकते हैं ये कैसे कैसे कमेंट्स आ रहे हैं, इतने हजारों कमेंट्स पढ़ पढ़ के मेरा दिमाग, मेरा मन, मेरी आत्मा दुखी हो गई। मेरे गुरुजनों, मेरे संतों को जो अपमान किया गया, हमारे कास्ट का, उसके चलते मैंने छत्तीसगढ़ क्रांति सेना से जुड़े छत्तीसगढ़ियों का विरोध किया, ना कि आम छत्तीसगढ़िया का। हम सब भाई भाई हैं। और विनोद पांडा, हमारे साइड भी कर दो थोड़ा गांडा है, ताकि हम भी थोड़ा मार सके। मिल गया छत्तीसगढ़िया मन के प्रसाद, उतर गया दारू का नशा। अगर छत्तीसगढ़ से सिंधी समाज हट जाएगा ना, तो तुम्हारे खानदान, तुम्हारे वंशजों को भीख मांगने की नौबत आ जाए। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे, जानथस? नहीं जानस का? हैं? अउ साग भाजी तो हमी मन उगाथन। पांडा भाई जैसे बताया हुआ है, तोला वीडियो वीडियो देखे होबे, साग भाजी हमी मन उगाथन। अउ चावल तो हमला मिल जाथे, अउ एक्स्ट्रा चावल दे देथे हमर सरकार ह, तो हमन भीख मांगबो? उल्टा तुमन भीख मांगो। अगर तुम्हर दुकान में हमन सामान खरीदे नइ गेन ना, तो बेचाहा नहीं ना, तो का करो? भीख तो मांगुच ना। देखव गा, हम छत्तीसगढ़िया मन ला तुम्हर अग्रवाल समाज अउ सिंधी समाज से कोई तकलीफ नहीं है। तकलीफ तब होथे जब हमर पुरखा मन के दिए गए नाम ला बदल देथे, जैसे कटोरा तालाब ला झूलेलाल सरोवर, तेलीबांधा ला मरीन ड्राइव अउ बूढ़ा देव ला अउ कुछ रख दे। ऐसे बहुत सारा हवय जेकर नाम ला बदल दिए गए हे। त कैसे तकलीफ नहीं हुआ? पांडा बर ना वो जेन कहावत हवय ना, जेन थारी में खाथे वही में छेद करथे, वही हरे। अउ ये ह दू ठो वीडियो अपलोड करे, एक ठक में तो फुल नशा में हे अउ आय बाय बोलत हे, आय बाय बोलत हे। ओकर बाद भी है ना, जब नशा उतरत हे त का कहत हे, अरे सॉरी, गलती हो गया, माफ कर दो, मैं छत्तीसगढ़ में पैदा हुआ, मैं छत्तीसगढ़ की आदमी हूँ। अउ पहला में का कहत नशा हे, गॉन छत्तीसगढ़, मैं छत्तीसगढ़ ला नहीं जाना, मैं मध्य प्रदेश में पैदा होय हूँ, मोर बाप दादा रायपुर में आके रहे हे। कौन छत्तीसगढ़ है? नहीं रही छत्तीसगढ़ का। साले अब छत्तीसगढ़िया मन के नींबू चाटे। सिंधी लोग अपना दिखा रहे हैं ऑल इंडिया में ताकत। और वक्त आ गया तो सब सिंधी यहाँ आ जाएंगे। इतना पैसा है और इतना ताकत है, इतना दम है और इतने सिंधियों में एकता है कि सब यहाँ आ जाएंगे। छत्तीसगढ़ संभाल नहीं पाएगा, इतने सिंधी हैं। अगर बाहर से और पूरे इंडिया से आने लग गए तो। ज्यादा होशियारी नहीं। तुम्हारे छत्तीसगढ़िया लोग एमपी में, नागपुर में हैं। जब उनको बोला जाएगा ना परदेसी और खदेड़ा जाएगा, तब पता चलेगा। क्या लगता है कि सिर्फ छत्तीसगढ़िया लोग रायपुर में हैं? भोपाल, एमपी, गुजरात, नागपुर, इतने छत्तीसगढ़िया लोग बसे पड़े हैं ना कि वहां भी हमारे सिंधी लोग हमको जानकारी दिए। फिर वहां पर हम जब खेदारेंगे ना, तब पता चलेगा जो वहां बस गए हैं, कमा रहे हैं। अच्छा, सिंधी समाज के पूरा आ जाए, है ना? तो मतलब छत्तीसगढ़िया मन ह नहीं आ सके। तो कहे के मतलब है, घर के आदमी ह घर में नहीं घुसर सके। Are you comedy me? जब बाहर के आदमी मन तुहर समाज के छत्तीसगढ़ में आ सकत, त छत्तीसगढ़ के ह छत्तीसगढ़ में काबर नहीं आ सकत? अउ तैं बोलत हस कि कुछ काम नहीं कर, मोबाइल बस चलाथे कहिके। त बारी जेन साग सब्जी उगाथन, जेन धान लूथन, ओम काम करे बर तोर ददा आथे? अबे साले। ये जो बमों की आवाज सुनते हो ना, जो इंडिया जीतती है और जो जयस्तंभ चौक पे होता है, छत्तीसगढ़िया 5% होंगे, तो जिनको आप परदेसिया बोलते हैं ना, वही परदेसिया लोग वहां पर अपना पैसा जेब से निकाल के और इंडिया की खुशी मनाते हैं। इतना दम रखते हैं हम सिंधी लोग। वाह, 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 मतलब तुहर फटाका फोड़े से हमर छत्तीसगढ़ के नाम होवत हे। ओकर ले पहिली नहीं जानत रही छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ हे कहिके। अउ तुहर फटाका फोड़त हव, तेकर पैसा कहाँ ले आथे? तुहर बिजनेस ले। अउ तुहर बिजनेस कइसे चलथे, जब हम सामान लेथन त? कायदे में रहोगे, फायदे में रहोगे। अगर हम छत्तीसगढ़िया मन कायदा में रहिबो ना, तुमन फायदा में नहीं रहिहो। काबर कि तुमन जेन सामान बेचथव ना, उमन ला हमन नहीं खरीदबो ना, त तुहर फट के चार हो जाही। देखो, जब छत्तीसगढ़ में कुछ कंट्रोवर्सी होथे ना, त छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर मन ना कहाँ जाथे, पता नहीं चले। अउ ऐसे टाइम ना ऐसा जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया मन लाइक करा, छत्तीसगढ़िया मन फॉलो करा, छत्तीसगढ़िया होवत ए, ओ, आ, ए, सब करथे। लेकिन जब छत्तीसगढ़ के ऊपर बात आथे ना, कुछ नहीं करे, एक ठो वीडियो नहीं बना। छत्तीसगढ़ में मेन इन्फ्लुएंसर हमर भौजी मन हवय। अब उमन कमांड ले ले, अपन पोजीशन ले ले, अब पांडा सांडा गांडा कुछ नहीं बचा है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़ जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ये कोन पांडा हे, भड़ुआ हे, तेला छत्तीसगढ़ ला गारी देवत हे, जनाब सनाब बोलत हे। तुम्हारे पास दम नहीं है, बड़े बड़े कंपनी फैक्ट्री खड़ा करके जे छत्तीसगढ़ में तैं खात हस, बोजत हस, हगत हस, मुतत हस रे बेर्रा, यही राज्य में तैं उभर के उतना ओती बर तैं अपन राज्य में रहे तो उभर नहीं पाते, छत्तीसगढ़ में आके। एक नंबर के बात बोले भौजी, एक नंबर के बात बोले। पांडा भैया बोलत रहिस के मध्य प्रदेश के आदमी हो, तो मध्य प्रदेश में काबर तैं अपन दुकान नहीं खोले, मध्य प्रदेश में काबर नहीं रहे, इहाँ छत्तीसगढ़ में काबर रहे हस? काबर इहाँ छत्तीसगढ़िया मन में पैसा मिलथे। पांडा भड़वा, ये पांडा भड़वा, तैं का हमर छत्तीसगढ़ ला नीचा दिखाबे रे भड़वा? पहिली ना किरण मोर से तो निपट ले, एक ठा गोड़ ला ना किरण धरही, एक ठा गोड़ ला मैं धरिहां, अउ तोर मुंह म ना गुटका वाली। चीर दा, एक ठा गोड़ ला किरण भौजी धरही, एक ठा ला का भौजी ना है, सुमित्रा भौजी धरही, अउ चीर दी बीच ले। गुटका वाली दीदी ला थूकवाहां ना गुटका खवा के, त गम पाबे रे भड़वा तैं। मर जाए त फेर गुटका वाली भौजी ल थुकवाबे त। अब छत्तीसगढ़िया के पावर ल तैं का जानबे? जेन दिन से इकट्ठा हो गे ना, त पता नहीं तैं कहाँ जाबे पांडा, तोर सांडा हो जाही। सही बात है, छत्तीसगढ़ में अगर छत्तीसगढ़िया मन इकट्ठा हो गए ना, तो ओखर टट्टा निकल जाए। ये सब मजाक ला साइड में रख के एक बार सोचा त भाई, छत्तीसगढ़ में इन्फ्लुएंसर मन एक वीडियो तक नहीं बनाए, लेकिन हमर भौजी मन जेन हवय अच्छा काम करत हे, इंस्टाग्राम में जेन फॉलोअर है ओखर सही यूज करत हे। त भाई अब छत्तीसगढ़िया मन इकट्ठा होवा अउ हमर से जितना हो सकत हे हम करत हन, हम वीडियो बनात हन, तहु मन वीडियो बनाओ। एक ठे वीडियो से बहुत ज्यादा कुछ होथे।